हमन साला पिकअप बुक करके आबो यार, कुला पिरा गे बइठे बइठे। ए टूरा हो, तुमन आत रहिहा आन साल ला पिकअप बुक करके, हम तो बैलाज गाड़ी में आबो। हलकान होगे गा, पानी पलोत पलोत गोंदली बारी ला। ए, फलानीन, सुन तो वो। ए, इकरो कान ह तेला गे हे कहूस लागथे। कछु कह का जी, रंधी कुरिया म रहे नइ सुनऊ पाए। आज का दिन ए, भारी चहल पहल चलत हवय रोड म। कोई लूना में छूटत हे त कोई स्कूटी में छूटत हे त कोई पल्सर म। एक ठा गाड़ी में तीन तीन चार चार झन मन लदा के जात हवय। अउ तो अउ ए हमर आस पड़ोस घर के मन गाड़े में छूटत हवय बेड़ा मन। खेती किसानी के दिन निपट गे ना तभो ला। तुहूँ ह निचटे भक्खल आदमी आ दई। 18 दिसंबर आ गे ना, तुहला सोरो निये। ए दई, 18 दिसंबर गुरु घासीदास जयंती। आज तो गिरौदपुरी के मेला ह भदरही। मोर आस पड़ोस के डौकी पीला मन तक्को जही मेला देखे बर। हाजी, हमन जाबोन गिरौदपुरी मेला। या दादा, चोर ला चाबे ओथी खा पारे। न, न, नी ए ओ पैसा कौड़ी, नी जावन मेला सेला। काम धाम लगे हवय, जानत तो हस। काम धाम ला तो आओ के कर सकत हन। हमन जाबोन, मतलब जाबोन गिरौदपुरी मेला। पौर साल घलो नी लगे रहा इसनेच का के। बाबू गा बाबू, महू ह मेला जाहा, गिरौदपुरी मेला। ए मन ला कइसे समझावा रे भाई, नइ ए वो पैसा कौड़ी, आन दारी जाबो। मंडी के पैसा ला कहाँ करे, धान बेचे हे तो ओतना ला, हाय। हाँ, बहुत दिन बाद कभू काल के शौक कर पारथन मेला मड़ई जाए बा, त तुहू ह लेगा नहीं, इसने करिहा त मैं ह मइके चल दिहूँ। रान कूट के खात रिहा अकेला। चल रे नोनी, नइ लेगय तोर बाबू ह गिरौदपुरी मेला। न, न, नइ ओ, नइ, जाबो, जाबो गिरौदपुरी मेला, जात हँव बैला गाड़ी ला साज के राखिया। अई, सही म जी? अरे हव ओ हव, काम बूता ह तो लगेच रही, बाद में करत रहिबो। जात हव टुरव ला बुला के लाहा, केती मेर खेलत कूदत हे ता। तुहू मन तियार होके रहे रहा। अबे चिपरू, जोर से स्टमच ला टूक, तभे आउट होही दांतो हा। हव, हव। अबे चिपरू, तीन तीन ओवर वाला हे बे, अउ आउट वाला नो हे, हे। आज तो अइसने गेंद दहा कि तैं उड़िया जाबे बाबू रे। गोड़ हाथ टूटही त मोला झन कहिबे। ले तो दे, एके घमारिहा त गेंद ह गंवा नइ जाही त मारा नहीं। ले ता। ये ले, छरिया गे ना गेंद हा। साले हो तुमन के ऐसी की तैसी। अबे पोचकू, ए काय करे बे? तोरेच बाबू के दांत झरा दे। अबे भाग अबे चिपरू बुलठू। पोचकू ह ओकर सियान संग निपटत रही। हव, हव, ठीक कहत हस। ए साले पोचकू संग हमन मार खा जाबो। गेहूं संग कीरा गरा जाथे तिसने। ददा, सब्बो के सब्बो भाग गे। बाबू, मैं नइ मारे हँव गा, ओमन मारिस हे, अउ बेट ला मोला धरा दिस हे। मैं नइ मारे हँव गा। चुप बे, रोवत हवस मुहूं फार के नौटंकी कहाँ के। अउ चल दोती घर, तोर दई हा मेला जाए बर हुसनाकी होए हावय। हाँ, मेला? कहाँ जाबो बाबू, मेला? अउ कहाँ, गिरौदपुरी के मेला जात हवन। चल, तियार होबे। सिरतो, सिरतो बाबू। अरे, हव कहत हँव ता, चल, घर चल। ये, चल, चल, चल बाबू, चल, मेला जाबो, मेला, गिरौदपुरी मेला। आह, कइसन कल्लात हवय मोर मुहूं ह, झाड़े हवस गेन में ता। दांत ह झर गे कहूस लागत हे। देखा लइका हो, बने धरे रहिहा ना। मजा आथे चिपरू। हव भाई टेटकू, लेकिन थोरकुन अउ जोर से चलाथे त जल्दी पहुंचथे। अबे चिपरू, एहा बइला गाड़ी ए, बुलेट फटफटी नो हे कि एक्सीलेटर देते देत भागते लिही। हव बे पोचकू, जानत हवं। गाड़ी बैला ला सजाबो, गिरौदपुरी मेला जाबो। गाड़ी बैला ला सजाबो, गिरौदपुरी मेला जाबो। दरस कर आबो गुरु घासी बाबा के जैतखाम के। ए जोड़ी मोर, मेला भराए हे गिरौदपुरी धाम के। ए जोड़ी मोर, सत के पुजारी गुरु घासीदास जेकर नाव हे। ये बढ़िया गाथस दऊ, अउ नोनी तहूँ बढ़िया गाथस ओ। कभू कभार गा पारथव ओ। आन साल ला पिकअप बुक करके आबो यार, कुला पिरा गे बइठे बइठे। ए टूरा हो, तुमन आत रहिहा आन साल ला पिकअप बुक करके, हम तो बैलाज गाड़ी में आबो, हमन ला बढ़िया लागथे। धीरे धीरे जान दे गा बाबू। महू ला बिक्कट बढ़िया लागथे यार बैला गाड़ी हा। ठंडा दिने तो बाँच जाथस बाबू रे, कभू काल के गर्मी दिन रथिस ना, त ललिया जाथे। ललिया नी जाथे, करिया जाथे, तोरे असन बे चिपरू। चल बे बुलठू। ए, लड़ई झन होवा ना रे दउआ हो। कतक बेर लागही ता, जल्दी चलावा ना गा, कतक बेर पहुंचाहा मेला में। त संगवारी हो, नेक्स्ट पार्ट में ए वीडियो आगे बढ़ही, त नेक्स्ट पार्ट के वेट करा। अउ वीडियो अच्छा लागिस होही तो वीडियो लाइक करिहा, शेयर करिहा अउ चैनल ला सब्सक्राइब करके जाहा, तभे तो वीडियो बनाए में मजा आही संगवारी हो। त हंसत रहा, मुस्कुरात रहा अउ देखत रहा हमर वीडियो सीजी टून वाला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।